साल के उमर ले बैठे हवे? 14 साल। 14 साल के उमर ले बाबा बैठे हे। और बाबा ह कुछ खाथे पीथे कि नहीं? 14 साल की उम्र में बैठे, तो उसी टाइम से उनका जीभ कटवा दिए थे कि कैसा हुआ था? हाँ, आँख बंद करते हैं। अच्छा, सुबह 7 बजे आँख बंद करते हैं। हाँ, फिर? तो रात्रि 12 बजे नेत्र खोलते हैं। रात्रि 12 बजे, मतलब आप लोग कोई जाके बताते होगे कि उनको पता चल जाता है टाइम? सब बड़े-बड़े छत्तीसगढ़ के यूट्यूबर मन बाबा के दर्शन करे आए हैं। थोड़ा जाके पूजा पाठ कर लेते हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला मैं कुछ दिखाना चाहत हूँ। एती आओ एक बार। पहली बार एक तो अपन पैसा से गाड़ी के तेल ला छलका देन, पूरा टंकी फुल हे ना, पूरा टंकी फुल। भले जेब में 10 रुपए खाए बर नहीं है, लेकिन टंकी फुल है, है ना। और हमन जाथन अक्षय कुमार जो रायगढ़ में शूटिंग के लिए आए हैं अपन फिल्म के, ओला देखे जाथन। साथ ही साथ आप मन ला रायगढ़ के राम झरना दिखाबो, कितना सुंदर और रमणीय जगह है। और आप मन फिलहाल ये जगह देखा, हमन अभी 60-70 किलोमीटर दूरिहा हमन अभी क्रॉस करत हन। रास्ता थोड़ा भटक गए रहन, भूलन कांदा ला खूंद डारे रहन गाड़ी में, तो एकरे ले भटक गए रहन थोड़ा रास्ता, लेकिन अब गूगल मैप के द्वारा जात हन हमन, तो बने रहा हमारे साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज हमारे साथ हवे सीजी नरेश भैया और आज हमन आए हन रायगढ़ मा श्री सत्यनारायण बाबा जी से मिले, दर्शन देखे, दर्शन करे बर, है ना। आए तो रहेन अक्षय कुमार के शूटिंग देखे बर और ऐसे, और साथ साथ हमारे और बड़े बड़े यूट्यूबर हवे छत्तीसगढ़ के, हमारे जैसे सीजी नरेश भी है, दिलीप भी है और सीजी लिव वाला भी है। इंतजार करत हाँ, सब ला मिलाबो, आप मन ला बने रहा हमारे साथ। आगे आप मन ला मंदिर के दर्शन कराबो, चलो बने रहा हमारे साथ। वो बोलथे ना, भगवान के दर्शन करे बर कहीं ना कहीं लिखाए रहिथे, तो कहीं ना कहीं घूम फिर के आई जाथे। अक्षय कुमार के दर्शन करे बर आए रहिन, पर बाबा जी के दर्शन मिलत तो बहुत ही अच्छी बात है हमारे लिए, हाँ। तो बने रहा हमारे साथ, आप मन ला दिखात हन अंदर जाके। 2 सेकंड। तो हमारे साथ 2 लाख सब्सक्राइबर सीजी लिव सुभाष भाई हवे, है ना। तो भाई, आप मन ला रायगढ़ में का देखे बर आए रहा हो, अभी कहाँ आए? अभी तो हम भाई यही आए हैं सत्यनारायण बाबा के धाम में देखे बर। अच्छा, और अक्षय कुमार से इंटरव्यू नहीं ले पाया? अरे, कहाँ मिल पाया यार, बहुत कोशिश करे हैं, लेकिन अब लेकिन गार्ड घुसे नहीं देते, वहाँ पास मांगत हवे, है ना? हाँ, सही। पास मांगत हे, पास दिखइया तो जाए देबो कहत हे, नहीं तो फिर एंट्री नहीं है, है ना? यही चीज़ है। तो आज हमन, अच्छी बात है कि हमन वहाँ से के बजाय सत्यनारायण बाबा ला देखे आए हैं। तो चला बने रहा हमारे साथ में सीजी लिव, है ना, मोरो चैनल में जाके देखे यार। बने सब, जब सब्सक्राइब मात्र 3000 सब्सक्राइबर है, थोड़ा बढ़ाओ। 3000 तो बहुत है भाई। अरे भैया, 2 लाख। चला बने रहा, चला आ जाओ, आ जाओ। तो दोस्तों, यहाँ का व्यू वगैरह देख है ना, 1.5 लाख सब्सक्राइबर मोर मितान। जय जोहार संगवारी। अग्रिम शुभकामनाएं। हाँ, शुभकामनाएं। अग्रिम शुभकामनाएं। तो हमर दिलीप भैया से पूछबो, रायगढ़ में आप मन ला कैसे लगत हे आके? ठीक लगत हे, वैसे एकदम ठीक भी कहो तो नहीं कह सकों मैं, लेकिन ठीक ठाक है। है ना? हाँ। तो अभी हमन सत्यनारायण बाबा के दर्शन करबो, का मिले के उम्मीद है हमन ला, दिखे पाही, हमन देख पाबो? बिल्कुल देखबो, बाबा के दरबार में तो दर्शन होही च। अच्छा। हाँ। साथ में हमर दर्शक मन ला भी दिखाबो। दर्शक मन ला भी दिखाबो और अच्छा लगा था भाई संग मुलाकात होथे पहली बार। हाँ, प्रकाश मिरी। प्रकाश मिरी भाई संग। है ना? और चलो फिर आप मन ला दिखाते हैं। तो संगवारी हो, बने रहा हमारे साथ में, बड़े बड़े यूट्यूबर हवे हमारे साथ में, और आज हमन जाथन एक साथ कोलैब करके बाबा के दर्शन करें। अक्षय कुमार के दर्शन भले मत होए, पर बाबा के दर्शन हो गए और धन्य हो गए। तो नरेश भैया के साथ हमन एंट्रेंस कर ले हन मंदिर प्रवेश द्वार। तो भैया कुछ टिप्पणी? पहली बार आवत हन, बहुत अच्छा लगत हे। हाँ। बिकट सुघर। ये निकास द्वार तो बाहर होथे ना, बाहर निकलथे। अच्छा, यही पानी। बीच में ले दो गेट तो है। ये दे पानी लगे बढ़िया। यहाँ सुने में आ रहिसे भूपेश बघेल जो हमर काका हवे, मुख्यमंत्री, वो भी मिले ला आए रहिसे। एकर बारे में तो जानकारी नहीं। नहीं, ओमर छपे रहिस ना बैनर में, पोस्टर में देखेन। मोर मितान भैया साथ, वो गजब, ये सुंदर नज़ारा यहाँ के। अच्छा, बाबा बैठे हैं, ऐसे ही बैठे रहते हैं हमेशा बाबा? हाँ, ऐसे ही हमेशा। हमेशा। और खाना वाना कुछ खाए के कुछ? खाना तो अन्न ला त्याग दे, ऐसे बोलथे, पर स्वल्पाहार लेथे, ऐसे करके मैं सुने रहूँ। और वो जीभ ला काट दे करके बोला तो? जीभ कट गए, जीभ कट गए। कुछ बोल नहीं पाए बाबा? कुछ नहीं बोले वहाँ। अच्छा। इशारा में बात करथे, वो भी एक समय रहथे उनकर बातचीत करे के, मिले के। अच्छा। बाकी तपस्या में तो इसने ले रही। अच्छा, मतलब वो इसने ध्यान में बैठे रही हो? पूरा, हाँ, हाँ। आँख बंद करके? हाँ, आँख बंद करके। चल, जाके देखबो। देथे और जाके देख लेथे। तो ये संगवारी हो, बाबा के धाम में हमन जात हन। बाबा ला दान कर सकत है यूपीआई के द्वारा। ये सत्यनारायण बाबा, बाबा के जीभ कट चुके हैं और ऐसे ध्यान में बैठे रहथे, अन्न जल त्याग कर दिए बताथे। ऐसे बैठे च रहिथे बाबा। थोड़ा हमन दर्शन करके आथन, फिर आप मन ला दिखाबो। ओही में चढ़ा दे। चार ठो, पाँच ठो दिया। ये कुछ विशेषता आप मन पढ़ सकत हा, स्क्रीनशॉट भी दे दहा। तो ये नरेश भी प्रसाद लेथे। मतलब बाबा कतना साल के उम्र ले बैठे हवे? 14 साल। 14 साल के उम्र ले बाबा बैठे हे। और बाबा ह कुछ खाथे पीथे के कि नहीं? जल दूध। जल दूध। कभी इच्छा लगे तो एक आध ठो फल लेही। एक आध ठो फल। नहीं तो जल ही जीवन है। अच्छा, और 24 घंटा बैठे रहते हैं वैसे ही? हाँ। कि रात को सोते होते हैं? तीनों मौसम में बाबा ऐसे ही रहते हैं, खुला ही बदन रहते हैं। खुले ही बदन। खुला ही बदन। बरसात में भीगते हैं और तीनों मौसम, ठंडी हो, बरसात हो, गर्मी हो। अच्छा। तीनों मौसम बाबा एक ही समान है उनके लिए। अच्छा। कोई उनके लिए मौसम को कोई फर्क नहीं पड़ता। अच्छा, और उनका मतलब जब 14 साल की उम्र में बैठे तो उसी टाइम से उनका जीभ कटवा दिए थे कि कैसा हुआ था? हाँ, थोड़ा सा काटते हैं। अच्छा। ऐसे तो ऐसे थोड़े पूरा जीभ थोड़ी काट देते। अच्छा, अच्छा। बाबा जी, वो तो मौन धारण किए हुए हैं। अच्छा, मौन धारण किए हैं। और आज तक कभी एक शब्द नहीं बोले 14 साल की उम्र से? ना, हम तो नहीं सुने हैं। अच्छा, बस इशारे में बात करते हैं। इशारे में बात करते हैं। आप यहाँ कितने टाइम से जुड़े हो बाबा के साथ? मैं तो 2006 से हूँ। 2006 से जुड़े हो। अच्छा, और यहाँ मुख्यमंत्री भूपेश बघेल आए थे बाबा से मिलने, जी। तो तब भी कुछ रिएक्शन था बाबा का कि कैसे? आशीर्वाद दिए हैं उनको। अच्छा। बघेल जी को। अच्छा, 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 अच्छा। जी। और यहाँ कितने बड़े बड़े हस्ती आ चुके हैं? सभी आते हैं, रमन सिंह भी आया था। रमन सिंह भी आए थे। अच्छा। सभी नेता लोग आते हैं यहाँ बाबा जी के पास। ऐसा। तो बाबा जी यहीं से परमानेंट बैठते हैं कि और कहीं बैठते हैं? नहीं, नहीं, वही उनका स्थान है। एक जगह साधना यहीं। एक ही जगह साधना है। बाबा जी सुबह अभी 7 बजे वो आँख बंद करते हैं। अच्छा, सुबह 7 बजे आँख बंद करते हैं। हाँ, फिर? तो रात्रि 12 बजे नेत्र खोलते हैं। रात्रि 12 बजे? मतलब आप लोग कोई जाके बताते होगे कि उनको पता चल जाता है टाइम? उनको पता चल जाता है टाइम। टाइम पता चल जाता है, करेक्ट। ऐसा, फिर उसी टाइम वो मतलब दूध और जल लेते हैं? नेत्र, हाँ, लेंगे तो लेंगे, नहीं तो नहीं, उनका कोई वो नहीं है। अच्छा। जरूरी नहीं है। अच्छा। तो उनसे डायरेक्ट से कुछ अगर मिलना हो, जब वो देख रहे हैं उस समय मुलाकात हो जाती है? रात को देख पाते हैं कि वो आँख खोले हैं कि कैसा? अगर मिलने आए हैं। हाँ, आओ, 1 बजे रात में आइए। तो मुलाकात हो जाएगी। बिल्कुल। 1 बजे रात? बिल्कुल। अच्छा। 1 बजे आइए, आप मिल लिए उनसे। अच्छा। बाबा जी। कितना टाइम तक रहते हैं कुछ? 1 बजे के 1 बजे से 4 बजे। अच्छा। 1 बजे से 4 बजे मतलब नेत्र खोल। अच्छा, अच्छा, अच्छा। और सोते होते कुछ नहीं, बस वैसे ही बैठे रहते हैं? हाँ, 1 बजे से 4 बजे। रात को? रात को नेत्र खोले रहते हैं। उसी समय मिलने का समय है बाबा जी के पास। अच्छा। जी। जो आशीर्वाद देना है। हाँ, आशीर्वाद देना है, जल लेना है तो रात को आना पड़ेगा। अच्छा, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। सर, आपका शुभ नाम? महेश, महेश। महेश। जी। बहुत बहुत धन्यवाद। तो दोस्तों, तो संगवारी हो, आप मन ला जैसे कि हमन बताएन बाबा जी के विशेषता बताई, जो प्रसाद वितरण करथे वो, कि वो रात के 12 बजे ओला पता चल जाथे कि 12 बजे वो टाइम आँख खोलथे और सुबह के 7 बजे आँख बंद करके बैठे रहथे एक जगह ध्यान करके, और खाना में सिर्फ दूध और पानी ही लेथे, और कभी कभी मन करिस त फल लेथे, बताथे, है ना। और 14 साल की उम्र ले बैठे एक ही जगह में, हल्का सा जीभ ला काटे बताथे, है ना। तो ये सत्यनारायण बाबा के विशेषता है। यहाँ बड़े बड़े हस्ती मन भी, यहाँ तक कि हमर भूपेश बघेल और पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह भी यहाँ आ चुके हैं और बहुत प्रसिद्ध है हमर रायगढ़ जिला में, हमर छत्तीसगढ़ में सत्यनारायण बाबा। ये आप मन देख सकत हैं बाबा जी की कुछ विशेषताएं, जैसे साल दर साल फोटो 1998 से बैठे, वो दिखा दे, 1998, 99, 2000, 2001, 2002, 2003, 2004, तो पूरे 14 साल की उम्र ले बैठे, आप मन देख सकत हो। और अभी 2017, 2019 तक के हमर तस्वीर है, अभी 2022 चलत है, है ना। तो आप मन ला अच्छा लगिस होही वीडियो हो तो जरूर एला शेयर करा, लाइक करा और सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर दिया। थोड़ा एती सीजी लाइव है, थोड़ा मोर दर्शक मन ला कर दे कि आज सत्यनारायण बाबा से मिलके कैसे लगिस, ओके, कुछ अनोखा अनुभव। अच्छा लगिस यार, जेकर बारे में सुनत रहे बाबा के बारे में, आज सामने में देख के ना, मतलब जो भी 14 साल की उम्र ले बैठे बताते हैं। बहुत अच्छा लगा कि छत्तीसगढ़ में ऐसे ऐसे तपस्वी भी है, हाँ। जो इंडिया लेवल में फेमस है, हाँ। विश्व में फेमस है। बहुत अच्छा लगा जिन बाबा के बारे में हम वीडियो में और यूट्यूब में देखते हैं ना, गूगल में पढ़ते हैं, लेकिन आज देखे बहुत अच्छा लगा, बहुत अनबिलीवेबल है यहाँ की, बहुत अच्छा लगा। अच्छा। मतलब जैसे कि ना एकदम आश्चर्यचकित देखने मिलता है। हाँ, मतलब एक बार जरूर आप मन आव भाई। हाँ, जरूर एक बार आके, एक बार जरूर आके यहाँ देखो, है ना? आप बहुत अच्छा लगे। पता चली कि कितना रमणीय ये धाम है, बाबा के, सत्यनारायण बाबा के धाम, है ना? तो एक बार जरूर अइहा संगवारी हो, है ना? इसने मिलो हम फिर से नवा वीडियो में, तब तक के मया बनाए रखे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।